अब नहीं खराब बा अरे भाई क्यों द्वार पर होई है नहीं खेल आई बोला दल पर की देखे खाती चौकी खाली धले बबुआ उठो तो बचन पता लगा तनिका बाद में चलो केहू द्वार पर होई है नहीं बचलो मजू का लोग पता लगाओ तन ठीक न हम लड़की बोलावा के दिखाओ के बुला त लोग कि लड़की देखे आई सब आइला पर द्वार पर के होई है नहीं आराम पता कर ठीक न तो ये बचलो तो पता कर तनिका बात बा ए बाबुआ बाबुआ बालो हो अरे क्यों बा घर अरे घर में केहू मरद लानुस नहीं खे। अरे हमनी के आज में लड़की देखे वहाँ के खूब बुलावला रहनी है तो वहाँ के तो घरे है ये नहीं खी नहीं की ना कहाँ चले गए माज बोला के हमनी के वहाँ के बुलावला बानी हमनी के लड़की देखे खातिर हमनी के लड़की देखे आज बजिया कहाँ चल गई सब वहाँ से अरे कुछ कहाँ चल गई कल पूरी खुले में पेट खराब हो रहा था चल गया ये मर्जी एक घंटा हमनी के आज बन जाए जब बोतल बन जाए आ केहू के पते नहीं के दुआ खराब नहीं अब घरों के चल जाए बोलत नहीं करो आओ कब करे ना ये से तुम हां ठीक है बैठी बैठी माओ तनी ठीक भाई आई सर दे पानी ले ले अब कोनी कहां रो चल गई बोला के महाराज कल कौन रह बड़ा पूरी खुले रह जा ये मरते तो बेइज्जती हो गई हमनी के हम कहिए कहते हैं बाबूजी तो बियाह मत करो बताओ ये घंटा बियाह होता ये घंटा हमनी कइला हो गइला बोला के दुआ पर ना पता वालो झाड़ा फिरे गइल बड़ा बतावा ई केवाड़ी बजाई बजाई के लड़की देखल जला तो केहू ना होई घर ऐसन बोल नहीं आज बना गइल बना आवत ना ठीक नो ठीक है बा लागिल हमर मैदान का हां ना देरी ना होई गइल बना खराब बाबूजी बड़ा बेइज्जती महसूस होता इना 14 डालर बा ना कुछ आइल बन जला की देखे जा तो का करबो हम लोग को बुझाते नहीं कि माने बोलवले बन तो कुछ सोचे के चाहे का घबराइल बोला लड़की से मतलब आई चौकी दुआ से का मतलब हमने के लड़की बढ़िया हो लड़की के बियाह के चले अपना घर है ठीक है बा और अक्सरुआ बाड़े अपन बेचारो चली गेल होई लोग अरे हमके शादी कर लड़की से मतलब औरी का लड़की चाहिए बढ़िया हमके उठी सब पुहर लगा तनी कुछ बात नहीं का कोई मार रहे तो कोई बात ना अरे बात कहीं बहुत बात बाकी तनी हमारा में लेट हो गया इतने बनी तनी हां हां तो देखनी हर वक्त हमारा उहे हम कोनी की बताई कि द्वार पर हइए नहीं खे अब घरो दूसर कोई हो हां ना कोनी के द्वार पर नहीं के वो सब बोल चलो उठल बाबू बैठो बैठो ले कुर्सी हो बैठो और सब ठीक तो है हां और सब कहीं सा समस्या दिक्कत ना भइला ना दिक्कत ना भइल सब ठीक है बा हां अब दुआरे पर नहीं तो केहू ना रह जने तो बोले कि ये भाई केहू द्वार पर नहीं के क्या बात हो गई हम लोग के लौट के जाएंगे पर हमनी के नहीं घर में कोई नहीं ना अब घरे बारे हम क्या कर जाई तब और बाबू ले बिछाओ धान को दवा गइल हाँ धान पुन तो मैं दवा गइल बा स्थिर हो गइल गहूं गहूं बोआ गइल कोनो बात नहीं है नाश्ता पानी लो ऐसी करी ना छोड़ी नाश्ता पानी अब आइला के बाद तनी भोर हो तो आदमी की केहू हो द्वार पर नहीं थे रावा के देखे तो हम बोर होकर बन जाई पूरा दुआरी पर खड़ा बनी गेट अब का करम करे के भीतर रुआ हो खब बोल दी कोई बोलल ना ना औरत के आवाज आइल ह कि केहू घरे नहीं थे हम तो बड़ा चौमुक पर के तो बुझाता कि रोज सब याद ना रहा का तब फ्रेश हो गनी हनो खुला लखल नहीं हनो हाथ मार के तबे नहीं रही हनो जोर बिछाना बिछाओनी ना हम कोई काज देखब टाइम आगे देखब ना फ्रेश हो गइल नो हां हां पूरा तब और सब मवेशी उसी ठीक भाई सनो ठीक बा सामने लौकत नहीं के घर के और समाचार सब ठीक बा बाल बच्चा परिवार ठीक है बउआ ले तब लो अच्छा हम पियो तनी रवा समझिए करा के तो बड़ा समझी ना तू दे तनी मनी हम देखो मैं गिरे मत हेलो हो बबुआ बाबा इतु देखो चिन्ह तनी है कनो बबुआ के बहुत दिन सबरा समय खत्म इनके बियाह करे के बा हां जी तनी रोगो पीहली 10 साल बरिस ली तनी पी रोगो नहीं पी मन खराब ना हो एक उठाई ना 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 मन अरे तो सामने तो उठाई महाराज पंजान तनी गला बढ़िया न होला पी बबुआ पियो सब और बाकन कहत एक समझिन वहां क्वेश्चन भाई मुको हमारा सब 500 बरिस छूटे बन गए बताओ ये ठीक है बताओ यार मोबाइल पर उतोल बा हेलो
पसंद बा फोटो नो तनी मनी पानी मंगाई शरबत घोरबाती का ना ना राजी शरबत के ठंडा के दिन रह देखो ठंडा के मौसम बा का शरबत बबुआ पानी दो जा होने से रह दो सकी देते ला पसंद पानी दो ना घीची घीची बबुआ बबुआ दो जा शरबत घोरबा तो ठीक बजा तो ये बात फोनिया बा ठंडा बाजी मिजाज ठंडा पे तर रहता हां सब कुछ और व्यवस्था ठीक है बा बाबा चाय बनवा देता नहीं ना रहे दे बबुआ हलवा बनवा दी तो है कि शरबत घोरवा देता नहीं पी ली देखिए अब कुछ और ठीक नो ए सब छोड़ी लगले 2 गिलास दूध पिवा देता नहीं एकदम कुछ ना सब देखे एकदम पूरा भरपूर बा दूध पी ही गाय लागत अरे अभी बुझ के लगले सिंघाड़ा खनिया जब लिया कल से सिंघाड़ा खाल जा नाश्ता भइल एजा कुल होइए गइल अब बुझत ना बा कि लड़की देखाई आ ओकरा बाद जोन होई दूध को तो मलपुआ खाली सके अरे बाद में महाराज ना ना खाली सके लड़की देखला के बाद में बस हाँ लड़की तन देख लिया और 5 किस्म कुछ ना खाई भी उ ठीक बा मोय व्यवस्था होई रे वो कइले रही लड़की देख लिहल जाई सब व्यवस्था हो जाई मैं भारत सब आपने ना सूखा छेना के रसगुल्ला खाली कुछ ना करी हम एकदम सब ठीक भतुआ बा पाक खाली अरे बात बुझी रहो सब बा हम जानत है तब अंगूरो खाई थोड़ा निकल ना ना छौ ना निकाल तो फ्रिज में से तनी अंगूर ना ना रह दो ठंडा के मौसम बा वो काहे खाते छोड़ी होगे कमाओ देखल जा जोना काम से आइल बनिया उ काम देखल ओकर पिस्ता बाद फरल बा माने छिलवा की ना ना देरी होई नु पिस्ता तूरे जाई फिर छिलाई लेट होई रह जादी तो का पैसा ले हाँ हाँ लड़की के तैयार कर जल्दी दिखाई हम तो कहते हैं दही खाली कोटरा ये ना मैं ठंडा के दिन में का कर जड़वा ही भी फिर चल ठीक है फिर मरजात के व्यवस्था करे पड़ जाई चल का बबू हाँ देखी घर में देखी तो बबुआ लिया का बतानी बेटा ठीक बा आई नु अब तन दवा घर में देख ले बलवा से क्या दे लो हनु चले कनो चल चल तो चल चल बबुआ चल लो हो चल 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 आई आई चल रुक दे आई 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 सब बैठी और बाबू हो लो हो बबुआ बैठी बैठी बैठा हुआ घर में खाना बनता कुछ खा ली नाश्तो ना कोई नहीं तो तरवा के देखी पहले जोन बात तो आगे कार्यक्रम करी जा जोना काम से लागल बन जा ये काम के करी जा भोजन तनी 10 मिनट को पाछा होई ठीक ना और नाश्ता पानी बा भी सब एक गिलास पेप्सी पिया दी कुछ ना कुछ मत मंगाई ना ना कुछ मत पियाई पूरा कोने होइए ना कि मात्र बस हो जा लड़की देखाई एकरा बाद जो आगे कार्यक्रम होई तो आगे देखल जाई एक बेहुड़ी दही बा कुछ दही खा ली सो कटोरा ये मायर बा दही दही खाना कइले तो घर में गरम भोजन करी सके बड़ा दरवाजा पाइल बनी महाराज भाग्य बा देखी दही को कटोरा खा ली सके एगो बात रुआ से बोल देनी एके बात के माथा चटले बनी कहले कि आगे कार्यक्रम करी जा तो एके बतिया के धइले बनी हई खाली और हम जानते नहीं सारा सामान मौजूद बा घरे हम जाना ताली के रुआ का बा का नहीं दही के निके हमरा दूध बढ़ले बा दही बढ़ले बा का नहीं खे रुआ से एगो बात कहनी है ना कि वो काम कइल जाई वो देखल जाई कितना बा लेकिन पहले हई कमवा देख लिहल जाओ के बताओ हां कमवा आके लड़की बुलाई लड़की देखल जाओ ठीक बताओ बुलवा हां हां बुलाई बुच्चा के बुलाई बुलवा बतानी बुलाई कुछ खाई के है ना तो हम का बुलाई बुआ। बुआ ठीक न अच्छा बात बबुआ इस फोटो तो तनी खींच ले ठीक न ठीक बा निकलाओ कुछ के निकलाओ फोटो तो घरे तले खा दिए फोटो तो ले लिया निकलाओ कुछ के इस लड़का आओ चलो बैठ ये बुझी है ना पूछे जोन पूछे एकदम हचका मत संतुष्ट हो जाइए बेरा ना ना पूछ ले कोई को लेकर का शादी कोई नहीं मैं संतुष्ट हो गई हूं मैं संतुष्ट हो जाई पूछी तार मम्मी आऊ का हो हां बिहार वाह और तारा मामा का ना हो मामा के जैसन हाँ तार फुआ कहाँ दो बड़े नहीं बचती नई बस्ती को बहन बड़ू दो थे दो बहन भाई दो बाबूजी
को भाई? 3 भाई। बाबूजी का नाम है? बाबूजी का नाम अंकित है। पढ़े लो? हाँ, कौन क्लास में? हाई स्कूल जा रही है। कहाँ से? रसड़ा। दसरा से। हाँ बाबूजी। लगी पसंद भी है? लड़की तो ठीक भी है, कहीं काटे लायक नहीं है बाबूजी। तारा पसंद भी है? हाँ। लेकिन देखो तारा जीन्स पहल भी फुहर लाता। अरे ओकर मतलब नहीं है, आजकल चलता। हाँ दिक्कत नहीं तू खुद से बना। लेकिन एगो बात समझ ली है, का ये अगर गाँव जाई तो इस साड़ी तो पहन ही ना, पहनबे ना करी। तो मान लो कहीं निकली आगे ना दुआरे तो लाज डर नहीं खे का कहीं आदमी है। तो घर ही में ना ओगन में निकले के बा, ओकरा में का दिक्कत बा? कोनो बाहरी थोड़ी नहीं जाए के। अरे तो मान ली घरे तो निकल के देखी सुनी ना हो। ए कोनो दिक्कत नहीं है बाबूजी, ठीक तो बात जींस पहनी हुई तो। साड़ी पे मेहरब कितना सुशील लगली से बढ़िया लगली सो। आई माथा उघ घर सब कुछ बा, तनी साड़ी से माथो पाई रह निक लगली सो। वो तो सब छोड़ा बाबूजी, ये ठीक बा जींस से पैंट ठीक बटे। आजकल जैसन फैशन वैसन चलत टे, का करे के बा? ठीक तो बा जींस पैंट। ये बबुआ तारा पसंद चाहिए, तारा पसंद, लेकिन हमारा अटपट भी तारा पसंद नहीं बुझा। जैसे कि अला पर माथ उघारे रही तो का लिखे हैं। अरे ऐसा के मेहर ठीक भी है बाबूजी। दे तो रहा लड़की के सब कुछ एकदम लौकता हो। अब का हम तक तो नहीं कि का ताकि हम कहाँ देखी का करी। टी शर्ट तो पहनना भी है, का दिक्कत बटे बाबूजी तहरा? तो हमारा न शर्म बुझाता, सब बदन ओकर में बुझाता कि लौकत होके। बाबूजी तारा आजे भर में देखे के बा, बाकी दिन तो हमारा रोज हमारा देखे के बा। हाँ हो वो तो बढ़ ही बा, हमहू जानता नहीं। अब तहार देखल का जरूरी बा? आज भर देखे के बाद देख लो, हाँ बाकी तो दिन तो हमारा न देखे ए के बा। बबुआ हम अब का देखिए, तू ही देख ठीक नो। तोहरे शादी ब्याह करे के बाद तोहरे रखे के बा। हम न दुआर पर बैठल, हमरा का मतलब बा? हम बाबूजी हाँ तू का बात होता? हाँ कनी हाँ हाँ कि गोरुआ साथ में रिक्वेस्ट करता नहीं हाँ। कि तनी लड़किया के तनी साड़ी पर ले आई नो, तो तनी हमके देख लेते जा। साड़ी ना पहिरे आवे बिछिया के। तो कथी तनी माई तन हाकर विदा कर देती तनी देख लेते जा। जान तनी अब तनी देखो मन के सोचे का पर साड़ी ना पहने आवेला बुचिया के, कैसे पहनी साड़ी? ये मां साल 2 साल में पहने के सीख जाई, ऐसा थोड़ी ये बात मां बा। साड़ी ना पहन तो हम कहाँ देखे लगी? हमारे तो नजर निकल, हमारे तो शर्म के मैं नीचे मुड़ी हो जाता। उतना टाइम बा यहाँ कहीं हम सीखी। का देखी बताई? दुनिया में तो सब लड़की सन जीन्स टॉप पहना तरी सन, सूट तो बहुत तनी कम साड़ी लड़की पहने पहना तो हम तरी सन। देखबो करती तनी बेचारी के नो। बहुत पछा पानी से बा अभी युग से। हम खुदे साड़ी ना पहने नी। और बबुआ ठीक कहता कि चल हाँ, हो जाई, बबुआ। कोनो दिक्कत नहीं है। ठीक है बाबूजी। हम रवा खुदे कपड़ा सूट उतनी का। पहने हम का नी, तो करी का तब हम करी? वैसे ही रही नो। देखिए हम दोनों लड़की जीन्स पहने ली सन, हम खुद साड़ी ना पहने नी। आज पहननी और वो लोग आवे के रही तब हम खुदे सूट एक पहने बार नी। आज भर कम से कम चाहत ला पहना दियो। ये बार हम का करी? हम कहाँ देखे? मतलब मथे काम नहीं कर। हम कहाँ कि कहाँ देखे का ताकि हम हमार तो शर्म ला, तो ऐसा दिमाग काम नहीं करत। चश्मा बा बाबा अरे चाशमा के मत कही महाराज। हम लगाई ना का लोग करी? तो काहे को छोरंग लगाओ? कॉलेज में, स्कूल में, ट्यूशन, दुनिया जहाँ सब तो मैं रोड पे तो लड़की कुली जीन्स टॉप पहन के जा घूमत तारी सन। और वो कहत नहीं कि देखले नहीं के जात। अब तो हमरा- हमनी के माई बाबू बानी सन तो हमनी के नहीं के देखत सन। ठीक बा बानी, हमार पोतू एनु लगी अब होई तो हमरा दिक्कत बुझात न बा। हम का करी? हम अब तो का माथे कही काम नहीं हम? करी। अब हमार लड़की सूट पहनबे ना करी, देखी, जब पहनी तो जीन्स पहनी। इज्जत के बात बा। ए बबुआ देखे के देखिए ला बनी। तू ही सब देख ल, पूछ ल, कल ठीक नो। आए कर बाद जब तू ओके बड़ा तो हमारा का करे? ठीक है बा, डिसीजन कह लो। तू ही देख बबुआ, पूछा फैसला अरे कर। बाबूजी आज ये भर तारा खाली देखे के बा, बाकी ए बाबा। दिन तो हमारा देखे के बा। ठीक बा, जौन हमारा बुझाए तो हम देख लेनी, कह लेनी। हमारा अब देखे के इच्छा नहीं के। तू बतिया ल, लइकी ल, तार जब पसंद बा तो हमरो पसंद बा। का रवा करे के? डायरेक्ट बियाह काटता नहीं सुन ली। रवा तनी मुनी खातिर आजे भर में रखे के बा। रवा घबराई मत। का लेके कहता रहू? आजे भर में बाबू देखे के तारा। जब लड़का के पसंद है बतरुआ में हम कौन कहाँ है कुछ कि कहनी? हम तो हस्तक्षेप कहनी है कि- करत नहीं। घरे ना रह अपना। हम तो ये कहनी हाँ कि तू पसंद कर ल, देख ल, बोल बतिया ल, तोहरे न संग रखे के जिंदगी भर। हम ये द्वार पर और रहू। लड़को तो जीन्स पहन ले बनी। हाँ, तो लड़का तो जींस पे, लड़की के जींस के तो पुअर लगला ना। देखी सारा बउआ। दुनिया पहने हाँ लागल। बाबूजी। देखो देखो बात कर, हम बात कर लेनी ठीक नो। अरे तू आज भर देख लो, आज भर पूछ लो। हम देख लेनी आज भर, जोन बात देखे तो हम देख लेनी। बढ़िया देखबे ना कहलो, तू कहलो देख। संतुष्ट अब हो का जाई बढ़िया ना। देखी। संतुष्ट हो जाई रवा। बुझी हाँ। तनी खड़ा हो जाता। देखो तू हम खड़ा करा देनी, देख लो। ठीक बा, देखते बा। बढ़िया से देख ली। देख ली काहे मुड़ी गोड़ बनी? रवा लड़की के घुमा फिरा के देख ली, कौनो दिक्कत नहीं के लेकिन हमरा कहीं ले जाए वाली लड़की ना आई सन। साइकिल से रोज पढ़े चली से आवेली सन। कोनो बात देखावटी नहीं करे कमी के।
जौन पहनले बे जना पहनला पाइल बिया लड़की ट्यूशन से लगले आइलिया देख और लो वो नहीं के झर ले बाहर के जाने का बा कभी देख का बा लो अब ठीक है बाबूजी। देख ले लो हाँ कोनो दिक्कत नहीं है। का हो बुआ हाँ बोलिए जी, तू देखला हां हम तो देखते बानी। पसंद बा बढ़िया ठीक ज्यादा तारा रावण बाधा रहले बन कबे फोटो खींचे तरन हो फोटो खींचे तरन फोटो खींच ला लो बबू दुनो खींचे तरन बस बेटा के करा फिर बैठो जाय दी लइका से खींचे दी खाली फालतू काम करत लो खींचे दी रो मोबाइल को तो खींच ली बोलू कहाँ फोटो खींचे? फोटो खींच तारा लगा मारा दी। अब फोटो खींचल कौन बड़ बड़ बात लइका है? होसन जाना हाँ बाबूजी। यही खातिर कथा ठीक भेलै कि नु जींस पर फोटो खींच तारा सा ऐसे ही खींचे बोले सगर ले के नु फोटो सुंदर आदमी को फोटो खींचला। लइका खुशहाल बरसन बाबा तो यही तरह जतिया में कहि लेबा हमार सगर फोटो खींच देखै स तो है तार पतो तो देखै स ना बाबूजी तू खाली आज भर देखा, बाकी तो हमारा देख ले। देख के हम देख लेन ठीक नु हाँ तारा कितना बढ़िया के होलै की देखौलर नी बतावो आकि सलवारो समीज पाई रहे साड़ियों पहन के आई रहे तो लगी कि तू काट दिहल आई तनिक लगी जींस पहन ले तो पता ठीक बा ठीक बोला ही बिया बाबूजी। अब आउर बाउर ले करो बिया तो कोई करी उगाल बहु रहे तब का। कितना लुगा पहन के रहे ओकरा में कितना अथी रहे बेचारी में सल सीखता आ कितना ढंग से बातों करत रहे अब आगे काम बढ़ावा बाबूजी। अरे खाना वाना बना ले चूल्हा उल्हा पे। गैस पे बनावे नहीं। ला एगो तो बड़ा और दुख हो गई ई गैसे पे बना हमरा के एगो बात पूछ ले बता हाँ पूछ ली बाबूजी। पूछी हां लकड़ी को उठा बना ले लू खाना नु ना गैस पे बनावे नहीं। ला देखला नु जाय दिन गैस रही ओ दिन भोजन बनी लेहन उठी कोनो बात नहीं के जाय दिन गैस ना ऑर्डर रही करके मंगाइयो लेवे ले ओ दिन ऑनलाइन। पासे रहे के पड़ी डबल रखा ला हमनी के बुझला आ छोड़ी ना जी जे गैस खत्म हो गेला ना त ना ऑर्डर करके आ जाला खाना हमनी यहाँ। देखला नु ऑर्डर पर खाना आवेला आ तहार कौन ऑर्डर मंगैब मातावा जी बड़ी पुरान जहिया गैस सोरा जाई ओ दिन बूढ़ा बूढ़ी के तो बुझा कि उपास ही रहे के पड़ी आज जन रही तो बनी तो का चाहता रही है चाहता कि बूढ़ा बूढ़ी पास रही है तू तो खा ले बोल तो हम ले जींस वाला में ये समस्या बा जींस पहनता नु बुझा के चूल्हा पर का रसोई ना होई जींस वाली में ये हाल बा ना बाबूजी जींस देखबा तो हमनी के तो बूढ़ा बूढ़ी के बबुआ गैस सोरा या चूल्हा वही दिन बुझा के पासे बा बाबूजी तब यही लड़की ले बिया हुई, बहुत सुंदर बिया। तो वो बिया यही पहिना हाँ। भले बाप भाई पासे रहस तो लड़की तारा खाली ठीक भी बढ़िया नो ठीक बिया बाबूजी। हाँ हाँ दिक्कत बिया होइबे करी हाँ भले बाबू पासे रहस ना ना तू उपास कैसे रह उपास तू जाके रह दिन हम खाना बनाई। तो पक्का बिया होइबे करी हाँ बाबूजी। तू मनबा ना करबे कर ना। हाँ एगो काम कर हाँ तू बतियाव ठीक नो अब हम चलत नहीं ऐसे कि तू मनबा ना अरे ना बाबूजी कहां चल देनी सुनो हम बानी बहरिए हमार का काम बा जब तू हमार बात मनबे ना करब अपने जी करब तो हमारा बात कैसे का फायदा रहा से तू अपन बियाह कर ल हम चलनी कर बिया अब ये कह के ले ये फसावे वाला काम करलो न बाबूजी। रुको तब हमू चलते सुन सुन रो मत जाई बैठी रो बैठी बाबूजी हम रावण बिया करे के बा हाँ रो बैठी अस्थिर बैठी बैठी जे रावण लड़की पसंद बिया नु हाँ लड़की पसंद बिया हमरा। माने बाबूजी के पसंद नहीं है ना छोड़ी रावण शादी करे के बा हाँ खा बबुआ लड़की पसंद बिया नु हाँ लड़की कोनो दिक्कत नहीं खानु बहुत जगह तू लड़की देखलक ठीक नु बाकी लड़की पसंद बिया नु हाँ एकदम कोनो दिक्कत ना कोनो दिक्कत बबुआ तार देख ले लो बुचिया मला ले आओ बिया करा दे लावता नहीं पसंद बिया तो रे पसंद बनी है के नु कोनो दिक्कत नहीं खानु ना आज के बाद चला मना ले बुचिया लो ले बबुआ जी। आराम निमा है के बा तोहरो जीवन भर निमा है के बा आ बुढ़ावा बा के चक्कर में नहीं पड़े के खुशहाल बनू हाँ शादी ब्याह खुशी से हो गई बबुआ तारा जीवन के संबंध हो गई हाँ तारा देखे के बा ठीक नु बाप माता के अकेले लइका बारो ठीक बाबूजी तारा फाजिल थोड़ी जी हम ना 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 तो थोड़ा देर खिसियाई बारन हाँ दुआर पे बैठल बाहु ठीक बा बाकी ममता बन तारा पो हाँ बात ना तो ए बुचिया सुनी ते माई बाबू की सेवा पर करी सुनो ना है ससुर के। ठीक बाई कुल तू जाके मनाबो ठीक बा कुछ भोजन कराबो हके ठीक बा आ जा लइका लेके तनी घर में बचसन ठीक बा देखो चलिए जीजा जी चली मनावे के बाबा के हम कह ले चल चलो बाबू चल लेके ले घर में चल काहे उदास बैठल बनी छोड़ी अब राउर लड़का के मन रहे तो हो गई बाले बच्चा के मर्जी से न शादी ब्याह होखेला लड़के लड़के के ना खुशी में माई बाबू के खुशी होखेला
रउआ हम तब बूढ़ न भई निसन, अब हमनी के खुशी का मायने रखता। जाए दी बेटा के खुशी में रउआ खुश रही। चली छोड़ी चली खाना पीना खा ली। हाँ जी का हम खाना खाई बुझाते नहीं खे एकदम। अरे जाए दी अब तो लोग खराब हमार लड़की नहीं खे। पोशाक से थोड़े ना आदमी के देखल जा सकेला कि ओकरा अंदर संस्कार कैसन बा। ई जरूरी थोड़े बा कि जींस पहने वाली लड़की खराबे होखेली सन। ई सब लोग के मानसिकता खराब होखेला। खाए की इच्छा नहीं खे जी खाई ना। ऐसे काहे बोलत तनी बताई। आज इतना खुशी के बात बारुआ कहत तनी कि खाएम ना। चली चली तनी मनी खा ना ली। छोड़ी इच्छा हमारा कुछ नहीं खाए के नहीं मन। ठीक बता रही हम दूगो मलपुआ लिया आवत तनी रुआ खा ले हम। ना रहे दी मलपुआ काहे के ले छोड़ी हटाई। सुनी हने आई ना तनी सुनी हां कौन है कि जोन भूखे के तन तो होते बा। और वो खिसियाई लिखी नो। ना ना हम काहे खातिर खिसी। और वो ठीक बनी नो। हां हम एकदम ठीक बानी। ठीक है बा बबुओ के समझा दे कि हम खिसियाई नहीं की। ठीक नो। ठीक बा रउआ चिंता मत जब रउआ करिए। सब ठीक माने तो हम ठीक है। हां हम बाबू के समझा देम। ठीक बा। ठीक बा हम ले आवत ठीक रहे के चाहे। छोड़ी रहे दी मलपुआ के रहे दी जोन बागे कार्यक्रम करी जा। यदि वो काम करे कि मलपुआ बतन एके पीस ले ठीक नो। और ढेर मत ले आई। खइले बा आदमी कोनो बात नहीं।